हेलो। हेलो। नेताजी, नेताजी। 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 जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? सुखेलाल जाटव हो। हमारा नेता कैसा हो? सुखेलाल जाटव हो। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। आइए नेताजी, आइए, आइए। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? चोखेलाल जैसा हो। आइए नेताजी, आइए, आइए। हेलो। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। हेलो। लेवो संगवारी हो, एक बार जोरदार ताली बजाओ। आप मन के फरमाइश में आप मन के मयारू नेता आपके गांव पावन ग्राम, ग्राम कचांदुर में पहुंचे हावे। जन सैलाब के भीड़ उमड़े हावे अउ नेताजी सबो से मिलत हावे। आदरणीय नेताजी चोखेलाल टंडन जी पहुंचे, एक बार जोरदार ताली हो जाए। जेला जेला समस्या हे, जेला जेला तकलीफ हे, जर हे, बुखार हे, माता हे, मलेरिया हे, हर प्रकार के बीमारी के इलाज नेताजी चोखेलाल टंडन करा हावे। एक बार जोरदार ताली बजाओ। नेताजी। जिंदाबाद। नेताजी। जिंदाबाद। अपन अपन आवेदन ला सीधा पहिली मोर कर लाओ। मोला कुछ दो, मोला कुछ बताओ, ओकर बाद सीधा सीधा नेताजी से मैं मुलाकात करवात हों। संगवारी हो, लाइन से आहू अपन समस्या ला दूर करे बर। अउ ज्यादा समय नहीं लूं, नेताजी ला एकर बाद अउ दूसर गांव भी जाना है। नेताजी, संगवारी हो, सबले पहिली स्वागत सम्मान ला हम करवा देथन। हमर बीच में नेताजी पहुंचे हावे अउ समस्त ग्रामवासी के तरफ से अउ हमर कलाकार संघ के तरफ से हम आदरणीय चिंटू दास मानिकपुरी जी ला हम बुलात हवन, वो तत्काल मंच में आए अउ सबो के तरफ से आदरणीय चोखेलाल टंडन जी के स्वागत करें। आदरणीय चिंटू दास मानिकपुरी जी, मोर आवाज अगर ओकर तक जात होही तो तत्काल आए। चिंटू दास मानिकपुरी जी। अमित सिंह जी से निवेदन है, सफा भैया से निवेदन है, कृपया मंच में आ जाए। अउ आदरणीय नेताजी के आयोजक समिति के कोई भी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, कोई भी आके ये अवसर के लाभ ले सकत हो। आदरणीय नेताजी के आप सम्मान कर सकत हो। सम्मान के सब सामान आगे? आगे, आगे, आगे। तत्काल लेट झन करो भाई, काबर के दूसर गांव जाए के नेताजी ला। आजा विक्की, तिही आजा, तोर भाग लहरात हे बेटा। ये जोश देखाइस, एक बार जोरदार ताली बजाओ ये नवयुवक बर, नेताजी के सम्मान करे बर आत हवे। ये कर, हमर कर हवे। सम्मान करो नेताजी के। पहिरान गा, पहिरान ओला। ए यार। हट, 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 हट। संभालो। ये हरे नेताजी, ये। ले माफी मांग ले। ले न होथे नेताजी, कइसे करबे गलती। पिए खाए में हो जाथे नेताजी। अभी तोर विधायक के टिकट मिलना तय रहिसे, तहू कट गे अब। लेवो संगवारी हो, हम सीधा सीधा आदरणीय नेताजी ला हम मुख्य धारा से जोड़े बर जात हवन अउ संक्षिप्त शब्द में आप सब ला उद्बोधन दिही अउ आपके ला जोन भी समस्या होही, जोन भी तकलीफ होही, वो नेताजी कर आप रख सकत हो। एक बार जोरदार ताली बजाओ आदरणीय नेताजी चोखेलाल टंडन जी बर। नेताजी जिंदाबाद। नेताजी जिंदाबाद। ए, पानी पिया दे, पानी पिया, पानी पिया। अरे पानी पिलाओ ना रे। पानी पिया ना रे। पानी पिया। आवाज खुलही अभी। अब खुलही आवाज। अब बोलही। अब बोलही बने। अरे यार, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में नेताजी, छत्तीसगढ़ में। उर्दू गोठियाथे तो। बोलो भारत माता की जय। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। बोलो शीतला मैया की जय। सभा म विराजमान, सभा म विराजमान समस्त गांव के डउका जात हो, खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो, छुप छुप कर पान पसंद राजश्री खाने वाली सुंदर महिलाएं, रात दिन चारी चुगली में डूबे रहने वाली डोकरी ढाकरी हो, रेमट बोहाते हुए बच्चों, खूबसूरत लैला मजनू की जोड़ियों, बड़ खुशी के बात हे, चाउर चबाए बोकरा, समस्त पक्का चुंदी के डोकरी डोकरा हो, आसपास के समस्त गंजहा मंदहा भाइयों, समस्त गांव के नौजवान डिंगू सेखियाहा टाइप के लड़कों, पी खा के बग्याए भन्नाए रेमट बोहाते हुए बच्चों, सुंदर खूबसूरत नौजवान टूरी टानकी हो। यह गांव कचांदूर है, यह गांव कचांदूर है, जो त्योहार में खाता है लाई चना गुड़ है, इसलिए यह गांव का नाम कचांदूर है, इसलिए इस गांव का नाम कचांदूर है। बर में ब्रह्मा, पीपर में विष्णु का वास है। इंडिया में नंबर 1, 25 देश में भी कचांदूर नंबर 1 खास है, खास है, खास है। आज परम सौभाग्य के बात हे कि ये कचांदूर के मंच में आज चोखेलाल टंडन, जो घसता है राख और दतुन का मंजन, जिसका बात नहीं होता खंडन, इसलिए मेरा नाम है चोखेलाल टंडन। आज बड़ खुशी लगिस कि ये गांव के कचांदूर के नाम ला 25 देश ह जानथे, तो ये छत्तीसगढ़ के वासी अउ इहां के माटी मजदूर किसान के नाम से जानथे। और एक बार ये नाम ला 25 देश तक पहुंचाने वाला परम छत्तीसगढ़ के रत्न रामाधर साहू जी के लिए एक बार जोरदार ताली होना चाहिए। नेताजी जिंदाबाद। मैं सोझा सोझा बोलत हंव, भले कांखे पादे टाइप के बोलत हंव, समझे? देखा सीखी बाय लगे, चून चांट के जाय लगे वाले बात नइ करंव मैं। ये नेतागिरी ह खर्रू खंखार के काम। अमित सेन जी, लालू सपहा जी, अउ चंद्राकर दाऊ जी, अउ आज के आयोजनकर्ता जतना बिल्ला लगा हे, तिकर मन बर एक बार जोरदार ताली हो जाए। काबर कि आज कचांदूर में ये महान हस्ती मन आज आसपास के बस्ती अउ पूरा गांव ला खुशियाली मनाए के ताकत दिस हे, तो आज ये समिति वाले भाई मन दिस हे, इकर पांव में कांटा मत गड़े, चरण छू के प्रणाम। आज सोझा बात आथन, हमन आज नारा के चक्कर में आज अपन देश अउ समाज ला बर्बाद करत हन, एला हमला ध्यान देना है। खून हमारा गरम है, सनातन हमारा धर्म है, एक ही नारा, एक ही काम, सुबह हो चाहे जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। आज नारा लगाए से कुछु नहीं होय। आज हमला सनातन धर्म में चल के दिखाए लगही, तभे असली हम हिंदू कहाबो। नाम से हिंदू ले से कोई काकरो भला होने वाला नहीं। आज महतारी बेटी मन बैठे हावे, आज ई गांव के, छत्तीसगढ़ के अंगना में, गांव के अंगना में मैं महतारी बेटी मन से निवेदन करत हंव, अउ हाथ जोड़ के मैं एके चीज बोलत हंव का कि ऐसे खाओ अन्न ओ दाई, ऐसे खाओ अन्न बेटी बहू हो जो पच जाए, और ऐसे कपड़ा पहनो दाई जो देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच जाए। आप फैशन के चक्कर में, व्हाट्सएप के चक्कर में लटर पटर कपड़ा पहनथो, त यही मनचला लड़का मन आप ऊपर का करथे जानथस? आइटम जात हे रे, माल जात हे, गच हे भाई, या ये लटर पटर कपड़ा कमाल हे, ये लटर पटर कपड़ा कमाल हे। पर जैसे तुमन लटर पटर कपड़ा पहनथो, अश्लील कपड़ा हा, देखते ही आज की डेट में लोगन मन तरह तरह के आज बेटी बहू पर कमिटमेंट करथे। पर आज मैं यही चीज आप ला बोलत हंव कि ऐसे खाओ अन्न बेटी बहू हो जो पच जाए, और ऐसे पहनो कपड़ा जो देश और समाज को जच जाए, देश और समाज को जच जाए। तुमन तो अश्लील पहनावा के चक्कर में आके अपन संस्कार ला बिगाड़थो, त इही मन का कथे समाज वाले मन आप ला देखते ही, अरे टनाटनी टूरी, अरे तोरी बाली खुला खुला, अरे मोला ते फंसाई दिए रे, दीवाना बनाए दिए रे, मोला ते फंसाए दिए रे, दीवाना बनाए दिए रे। डीजे, बूम, बूम, डीजे। ओतको म चुप नहीं रहे, का कथे? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला, कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? ए लटर पटर कपड़ा के कमाल हे। अउ जे दिन अपन हिंदू धर्म, सनातन धर्म, माता गुरु पिता के आशीर्वाद से, शीतला दाई के आशीर्वाद से हर नारी अपन पोशाक अउ संस्कार जे दिन धर ली, कोई माई के लाल में ताकत नहीं हे, कोई नारी ऊपर उंगली उठा सके, ओला तिरछी नजर देख सके। बस नारी समाज से विनती है, संस्कार के साथ चलो। जे दिन आप संस्कार के साथ पोशाक पहनहू, इही समाज वाले ददा भैया मन आप ला का कही जानथव? मोरी गाँव के, मोरी गाँव के शीतला दाई तोला बंदाऊँ। मोरी गाँव के शीतला दाई तोला बंदाऊँ। मोरी गाँव के शीतला दाई तोला बंदाऊँ। मोर गाँव के शीतला दाई तोला बंदाऊँ। सभी आसपास के नगरवासी से निवेदन करत हौं, कोई जरूरी नहीं अगरबत्ती जलाए के, नरियल जलाए के, मन में हावे छल अउ चढ़ात हो एक लोटा जल, तो फायदा होने वाला नहीं है। जे माता पिता आप ला जन्म दे हे, वो माता पिता एक लोटा पानी अउ एक मुठा खाना बर तरसत हे, अउ आप एक लोटा जल चढ़ात हो, भला होने वाला नहीं है। काबर आज ये सनातन धर्म, आज रंग छत्तीसा परिवार एके चीज ही शुभकामना करथे। दिव्या तिवारी जी, लिमेश शुक्ला जी, पूनम विराट जी आपसे यही कथे, आप भले एक टाइम के भोजन कम कर लेना, पर अपन सनातन धर्म जो जन्म दे हे माता पिता, ओला कभी मत तरसाना, कभी मत तरसाना। यही आह्वान हम करत आत हन अउ करबो जब तक जीबो तब तक कि, काबर जब तक सूरज चांद रहेगा, कचांदूर गांव का इतिहास में नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। आज गणेश भगवान मड़ाइस, लइका मन सनातन धर्म के देखो कितना एकदम जोरदार ये करथे। गणेश भगवान मड़ाइस मस्त, गणेश ल लइस तहाने पहिली दिन पूजा करिस तहान का कहाथे लइका मन, समिति वाले मन, देवा हो देवा गणपति देवा, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन। हे देवा हो देवा। अमित सेन, लालू सपहा जी बोलिस, हमन गणेश मड़ाथन। मैं केहेंव, ठीक हे मोर ददा, का जाही। बढ़िया मस्त गणेश भगवान मड़ाइस। अष्टमी के दिन मस्त बढ़िया पूजा पाठ कर दिस। अब 40,000 के डीजे लगा डरिस। अउ डीजे लगाइस, हवन होइस तहन सब कोई एक एक झन समिति वाले मन पहिली गोवा के मार डरिस। गणेश भगवान बइठेच नइ हे। अउ चलो नहीं, ठंडा करे जाबो। अच्छा ना, ए राहुल, ए चल ना चंद्राकर, ए चल, हाँ चल चल चल, बजा डीजे बजा। डीजे। जोहारी जोहारी मोरे ठाकुर देवता हो, मैया लागव तोर। जोहारी जोहारी मोरे ठाकुर देवता। बोलो गणेश भगवान की। गली में गणेश भगवान निकल गे मस्त, जोरदार हो निकल गे मस्त सुंदर। बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया। बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया। केले के रतालू, पतालू। ए, बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया। ए, बागी नदिया वो टूरी झन जा मंजनिया वो बागी नदिया। डीजे। राहुल अउ बिक्की इतने भीजे हो गे। बंद, बंद, बंद। गाना बजाय नइ आय, डीजे चलाथस। मोर आइटम घर कर जाही ना, गच एक पौवा पिलाहूं सोले, पर जोरदरहा गाना बजाबे। तू ही बिगाड़े, तू ही संभाले, तू ही बिगाड़े, तू, अरे, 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 अरे। मोर आइटम घर कर जाही अउ तू ही बिगाड़े। 5000 मैं देंव, जानत हस चंद्राकर ला। कहाँ हे चंद्राकर ह? 5000 ले एक बेर बढ़िया लगिस, गाना एकदम कइसे कइसे तू ही बिगाड़े। आय? अरे गवैया होते त गवातेंव तोला वो, नचैया होते त नचातेंव रे। गवैया होते त गवातेंव तोला वो, नचैया होते त नचातेंव रे। जाते सगाते होते त तोला रे बहिनी। जाते सगाते होते त तोला रे बहिनी। तरिया दू बांस बचे हे, राहुल बिक्की। लालू सब हमन भकाभक मारपीट हो गे। कुई कुई थाना वाले आ गे, गांव वाले डोकरा ढाकमा, ठंडा ला काट देती, गा तो हन ऐसे कर। माई लोगन का, ये रोगहा मन पिया खाय नहीं, ततना का ये करत। का या जाई जीजे, एक है तो नहर भगवा गे रोगहा मन। प्रसाद ला झोंकहूं कहिके बइठे हंव, अपने मन बगिया गे रोगहा मन। अरे शांत रहो गा, शांत रहो। एक झन लड़ाकू आदमी का, राहुल ला त अच्छा कुचरना रिहिस यार, एके झापड़ पड़ गे भाई ओला। राकेश ह काबर बीच में गिस होही, जबरन तीन चार कनपटी सेका गे ओकर। गांव में बैठक हो गे, गांव वाले मन समझाइस, लइका मन बगियाए भन्नाए हैंडसम नहीं। पंच सरपंच बने हो का, हमर जवान मन कराहू का? गांव मन कथे, जाव रे ददा, तुही मन जानो। थाना वाले आइस, मस्त बढ़िया रिपोर्ट लिखिस, 5000 यहू तिर लिस, 5000 यहू तिर लिस। कुल मिला के ओम जय हरि खाओ मुनगा बरी। होना जाना कुछ नहीं, सब ओम जय हरि खाओ मुनगा बरी हो गे। 5,000 का, 10,000 रुपया जबरन मिल गे फ्री मोला। 40,000 में डीजे लगाए, बढ़िया। अब एकदम लड़ई झगड़ा होइस, पत्रकार आइस, देखिस, गणेश ल ले दे के ठंडा करिन। मंच में जब पत्रकार अउ पुलिस वाले मन मुआयना करे बर आइस, तो मंच में का पाइस? 13-14 ठन सनन गोली, तीन चार पाकिट ठूठी बीड़ी, सिगरेट, 12-13 ठन गोवा के खाली पौवा। अउ का कहत हे? खून हमारा गरम है, सनातन हमारा धरम है, एक ही नारा, एक ही काम, जय श्री राम। जय श्री राम। सब मारे 250 ग्राम, अउ कहत हे जय श्री राम। एकर से कोई सनातन के रक्षा होने वाला नहीं है। नहीं मान सको तो झन मानो, पर किसी देवी देवता, माता गुरु पिता अपमान मत करो। जैसे आप ये करथो, तैसे ढंग के संस्कार के साथ देवी देवता, माता गुरु के इज्जत और सेवा करो। आज ये मंच में एक निवेदन के साथ अंतिम उद्बोधन देत हों। भगवान हा, भारत सरकार, छत्तीसगढ़ सरकार हा, भारत सरकार और छत्तीसगढ़ सरकार हा हमर मनखे बर जीवन से लेकर मरण तक के हमर बर योजना बनाए हे। पर आज धन्य भाग हे हम छत्तीसगढ़ वासी के। ये छत्तीसगढ़ वासी के मैं हाथ जोड़ के एके विनती करहूँ, मनखे बर तो बहुत अकन योजना बना डरिस सरकार हा, पर गौ के मुख से गंगा निकले हे, गौ के मुख से गंगा निकले हे। एक बार सांसद होय, चाहे विधायक होय, चाहे प्रधानमंत्री होय, जैसे सम्मान के साथ हम गोवर्धन पूजा मना हन, हमर मरत जियत तक ले, चाहे बर होय, चाहे बिहाव होय, चाहे कहीं होय, गोबर के महत्व रथे। छट्ठी होय, चाहे मरनी होय, गोबर के महत्व रथे। अउ वो गौ माता के बारे में एक बार छत्तीसगढ़ से मांग उठना चाहिए कि गौ माता के घलो जन कल्याण के लिए कागज में नहीं, कागज में नहीं, कागज में नहीं, गौ माता के लिए एक बार वाकई में ससम्मान छत्तीसगढ़ में ओला स्थान मिलना चाहिए, तभे गौ माता की जय, गौ माता की जय होही। भागवत में बड़े बड़े मना लेथे, 5 लाख, 20 लाख, 25 लाख ले लिही, अउ का भूरी दक्षिणा म का कही, सनातन धर्म है, गौ हत्या बंद हो, गौ माता की जय हो। अउ खुद गाय देथे, तेला बगल में बेच देथे। एकर से गौ माता के भला होने वाला नहीं है। जैसे इंसान बर योजना बने है, जो दुनिया को तारने वाली गौ माता के लिए एक बार मांग होना चाहिए। बात जायज है तो एक बार जोरदार ताली बजा के मोर समर्थन। नेताजी जिंदाबाद। आज अब आए हों गांव में तो घोषणा तो करे लगही, गांव में तो आए हों तो घोषणा करे लगही, पर जोरदरहा ना, एकदम जोरदरहा। ये बताओ, ये गांव में मच्छर चाबथे कि नहीं चाबे? अरे रुके रहा न यार, तुमन तो युवा हरो, तुंहर खून ह सुखाय नहीं। मच्छर चाबथे कि नहीं चाबे जी? तो का मच्छर ला 4 दिन में भगा दों? मैं चोखेलाल टंडन ये गांव से आजीवन मच्छर ला भगाए के घोषणा करत हों, एक बार जोरदार ताली बजा दो। त तुमन ला घलो कुछू नहीं करना है भाई, हफ्ता में मच्छर ला भगाना है ना, हफ्ता में 2 दिन मुरई साग खाना है। अब तुंहर मर्जी ना, मसलहा म खाहू ते अमटहा म खाहू, पर मही म खाहू तेकर धमाका जादा रथे। जैसे मही में चाहे तुमन कांदा सन खाओ, चाहे भांटा सन खाओ, पर मुरई ला हफ्ता म 2 दिन खाओ। जैसे तुमन मुरई साग ला खाहू 8-9 बजे, अउ गोड़ हाथ ला लमाहू अपन हिसाब से 3 अउ 4 बजे शंख ला बजाहू। इधर आपके घर से आवाज छूटेगा, मच्छर का गोड़ हाथ टूटेगा। और ओरिजिनल छत्तीसगढ़ी में जे घर में मुरई साग खा के पा दिही, तत्काल उकर घर ले मच्छर हा भागे। यही घोषणा करते हुए आपको दिवाली, दसाला और छत्तीसगढ़ के हर उत्सव ला और छत्तीसगढ़ के बोली भाखा ला हमेशा जीवंत रखो और मन में झन रखो छल, काम नहीं आने वाला है एक लोटा जल। जो माता पिता आपको जन्म दिया है दोस्त, उसको एक मुट्ठा खाना दे दो, एक मुट्ठा पानी दे दो, इससे बढ़कर दिवाली नहीं है, न इससे बढ़कर दशहरा नहीं है। और कभी भी आप डीजे बजाओ या कुछ भी बजाओ, अश्लील गीत मत परोसना, क्योंकि इसी गांव में हमें मरना है और इसी गांव में हमें मिटना है। आज हम किसी की बहू बेटी के ऊपर कुदृष्टि डालेंगे तो हमारे घर में भी एक बहू बेटी है, कल हम किसी के ऊपर डालेंगे तो आज वो हमारे ऊपर भी डालने के लिए तैयार रहेगा। इसलिए गांव में भाईचारा, एकता और बड़ पावन गांव, माँ की कसम, दूसरा गांव हमन 17 सितंबर से निकले हन, कई गांव में भकाभक समिति वाले मन हो जाथे, गांव वाले हो जाथे, पर अतना शांत जनता के लिए एक बार जोरदार ताली गंगा गोदावरी गांव के लिए। नेताजी। और ऐसे ही आयोजन ये समिति भाई मन करही, आजीवन सहयोग दो। हाँ, अगले साल के 200 बांधे रहिस ना, तेम लेखू ह 80 रुपया बचा दे हे। लेखू भाई, अगले दरी चंदा ल देना, एकर से भी धमाका प्रोग्राम होही, होही नहीं गा? कराहू नहीं जी? एकर से जब तक, काबर कि जब तक सूरज चांद रहेगा, कचांदुर ये समिति का नाम रहेगा, नाम रहेगा, नाम रहेगा। जिंदाबाद। और सदा हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के सम्मान करो। अउ बड़े बड़े ये गांव में भी कलाकार हे, छत्तीसगढ़िया कलाकार ला सपोर्ट करो। विराट चैनल प्रोडक्शन ला लाइक करो, सब्सक्राइब करो, और जब भी मन लगे रंग छत्तीसा पूनम दिव्या विराट तिवारी ला सपोर्ट करो, सपोर्ट करो संगवारी। जब भी मन लगे हमर चैनल ला खोल के देख लेना, मस्त बढ़िया आप मन के आशीर्वाद हमन ला मिल जाही। अउ छत्तीसगढ़ बोली भाखा के सम्मान करहू, अउ हर छत्तीसगढ़िया ले एक चीज कहू का, मोरे भाखा संगे दया मया के, मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हावे मिसाल रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन राम रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन राम रे। मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुघर हावे मिलाप रे, अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन राम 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 रे। चलिए साथियों, इस बस एक गीत के बाद आप सबसे हम लोग विदा चाहेंगे। मैं चाहूंगा सिर्फ एक गीत तक आप सब अपना साथ बनाए रखिएगा।